नां स्यंगु, जुजुभाइ दाइजु ला। थ्याक्क स्वयेबलय् 80 वर्ष थ्यंगु। नेवारी छगू निगू थाय् दुर्गालाल दाइपिं गुरुजु नि, गन। गुरु हे नि ब्वंकीपिं झी थन न्हाय्कं टोलय् दुने मजूबलय् अले थ्व ताला गिटारवादक मजूबलय् यक्व अप्वः यानाः कान्छीपति छगू त दु। मेमे नेवाः भाषाया ला अपाय्सं याद मदु। ब्याले अप्वः रे लन्डन थुपिं थुपिं थासय् ला वयां वन यक्व। अप्वः कालिम्पोङय् धायेबलय् अन 13-14 वर्ष ला च्वं हे च्वन। तर आः तक नं बांलाः का, मन आनन्द छुं मजू निगुलिं का, एक्टिभ। कुमारी, ट्रक ड्राइभर, जुजुभाइ दाइ। नां स्यंगु, जुजुभाइ दाइजु ला, अस्ना। आः नं थुथाय् का, छुं छुं याये हाइकमय् मनूत वइच्वंगु दु। जीएम थुपिं थुपिं धाइगु अपाय्सं इन्ट्रेस्टेड मखु का। रसियन प्याखं जुल छि, हरेक चिज भाषा नं मलाः, रसियन ब्वने माल। जापानिज, जापानी। उकिं यानाः नं भतिचा मन त्यानाच्वंगु दु। आः मेपिं सुं हे मरु, ओन्ली जि हे छम्ह दु नि। आः थ्व तखा बांलाः जन्मे जूगु जुल, हरेक। तर छुं खँ मरु, पाजुपिं मरुपिं भिंपिं हे वन, अनि थःथःगु इच्छा अनुसार। मखु ला, थःगु इच्छा अनुसार जुल नि। आः उपति छेँ नं थुपति बांलात, उपति छु बांलाक दय्कूगु, व भूकम्पं भचा स्यंगु खः। ब्वनेगु थन हे खः, नयेगु थन हे खः, मखु ला, हुर्के जूगु हे थन खः। तर व थ्व टाइप मखु, आः नं भगवानं बियातःगु दु, थःथःगु हिसाबं जुयाच्वन। ज्याझी याये माःगु वइच्वंगु दु। स्वनि थौंकन्हय् 8-10 हजार ला फुल माःमाः। पेन्टिङ न्ह्याबलें का। उखुन्हु तिनि पेन्टिङ यो। नो, नो, थांका अपाय्सं मखु। ओरिजिनल थःगु स्टाइल दु। दु, टाइम टाइमय् जुयाच्वंगु दु। उखुन्हु तिनि जुल नि। वर्षय् छकः जुइ नि, कमल पोखरी न्ह्यःने। झी ललित कला नाफाय् ला खः नि मेन। प्रज्ञा प्रतिष्ठान। तर उकी ला झीसं यक्व तेजबहादुरज्यू गुरु मदन चित्रकारया अबु। झी च्वाभाःया दुहांथाय् थ्व एरिया ला झीगु हे खः नि, आः तक नं मुंबई न्ह्याथाय् नं तःछेँ नछेँ काये फुल। थन हे, थन हे थःगु दनि। आः छाय्धाःसा सुं तुं च्वंसा बांलाः नि। आः छथु निथु झर्का वइतिनि। भयंकर हो। छु जुइ, छु जुइ। तःखाछेँ चिखाछेँ जू वनी। तःछि बाः चिखा बाः जू वनी ला। मखु ला, च्वाभाः बांलाक मेगु बाः जू वनी ला। सुनां छु स्यू। सियु आनन्दं धइ मखु। सियु ला ताःगः तिनि। म्वाइ यक्व दनि झी। छुं छुं च्वनेमाः, नयेमाः ला न्हापा बिदा जुल, आः मन्त। ल्वः मनंवन। आः एक्सरसाइज याये, डान्स याये, that's all. आः थ्याक्क स्वयेबलय् 80 वर्ष थ्यंगु थें। अझ निदँ स्वदँ ला 80 वर्ष ला तेह्र ति बाकी। यः अथे 32-33 वटा त दइ। अले दक्वसिया यः कुमारी फिल्म कलर जूगुलिं यः। मेमेगु नं कलर हे खः। यक्व दु फिल्मय्। मखु मखु, स्वयेबलय् जक सेकेन्ड टाइम, सेकेन्ड जुयाः म्हितूगु जूगुलिं भिलेन थें तियु खः। मनूतय्त स्यंकेगु यां त्यां धइगु कम हे जक। सेकेन्ड धाइ मतलब कुमारी नं छु छु हिरो जुल मखु ला। थ्व कुमारीलय् झी जुल मज्यू, थ्व ड्राइभरयात जिं वं यय्‌का च्वनाच्वंगु दु। जि व नाप याये थें याना, झी याये थें यो कहानी का हो कुमारीलय्। छाय्धाःसा कुमारी नाप ब्याहा जुइम्ह ला सी धाइच्वंगु दु नि। अकिं जि याकनं हुँ। ग्व ल्याय्म्ह। आः तक ल्याय्म्ह थें च्वं। अबलय् ला पिने पिने अप्वः जुल। जस्तो कालिम्पोङ स्टडी यानागु थाय्। कालिम्पोङ धाल धाःसा चाहिँ न्हाचः वनेगु केन्द्र का। उकी बापिं बिज्याइ, जिपिं अन हे ब्वनेगु, एसयुएम हाई स्कुल। अन 15-20 वर्षया हाराहारी थुइपट्टि वल। मां न्हापां बिज्यात मन्त। चन्द्र शोभा। अले मेगु धइबलय् थुके निसन्तानय् जुल पाजुपिं। सुं हे मरु। निम्ह, मां छम्ह, जि छम्ह। तर छु जुल, गय् जुल धइगु चिज उलि वाःचाः मन्त का। बुद्ध धकाः, वज्राचार्य धकाः, झी व सेनापतिया नं मरु, पुजा याः वनेगु माः नं मरु। पुजा व छु धाःसा पाठपेच याः वने म्वाःल, गं न्यायेकः वने म्वाःल। गिजय् न्हापा गं न्यायेकीपिं गुरुजु बिज्यात रे। काजीरत्न गुरुजु छय् का। जि सिक्क यःम्ह, जितः सिक्क यय्‌कीगु मतबलय् यक्वसिनं अप्वः यानाः आः थन गुजिरत्न दु, मखु ला, गुजिरत्न गुरुजु। आः जिगु पुजापाजा सय्‌के त्यःगु मखु जूबलय् न्ह्यागु तःसां जिगु। आः जिगु काय् बज्राचार्य, गौरव बज्राचार्य। म्ह्याय्‌पिं आः फुक्कं। आः जिगु मले पाजु नेम चूडामणि। सुनानं सी मखु, नाति गुरुजु जक धाइ। पाजुयात नेम चूडामणि गुरुजु धाइ। जि मांया दाजु। दाजु छम्ह, जि मां केहेँ छम्ह। आः जि म्ह्याय् छम्ह, काय् छम्ह। म्ह्याय् तःधंम्ह काय् चाहिँ स्टाइलिस्ट का फुक्कं। आः सायद पिहां वनी जुल, याकनं। आः थन थथे जूसा धाःसा, मेथाय् वनीबलय् मेगु हे जुइ। सीगु रेखा कन छुं हे मरु का। गन म्वाइ, गन सी। आः लुमंकाः म्वानाच्वनीपिं न्हापा न्हापायापिं दइ, मखु ला। जिं धाइ, कालिम्पोङय् जि ब्वना, 3 माइल बिल्डिङ्स, मणि प्रेस बिल्डिङय्, अले बा बिज्याइ ल्हासापति, आः थ्व अन च्वनाः ब्वनाच्वनी। मां याकनं मन्त, टिबी जुयाः। टिबी न्हापा असाध्य थ्व कोरोना थें नेपालय् टिबी रोग धइगु सिके बांमलाःगु रोग का।